आई भोजपुरी थिएटर जंक्शन के माध्यम से आप लोग के बीच में एक और बहुत सुंदर प्रस्तुति, इस प्रस्तुति में आप लोग को सुने की मिली एक नया नौहर कन्या के सैया जी कलकत्ता चल गए कमाए। उ पता ना का खैना का पियाना, रोज कहत ना कि हम आई आ जाई, कल आई, परसों आई, 3 दिन के बाद आ जाई, लेकिन आवत नहीं खन। ओना भाव में मजबूर होके अपना सैया जी के पास फोन लगा के औरत का कह रहल वाली आई सुनी। राजा भइल गुलारी के फूलावा, हमके बुझेला फिजुलावा। राजा भइल गुलारी के फूलावा, हमके बुझेला फिजुलावा। बुझेला फिजुलावा, हमके बुझेला फिजुलावा। बुझेला फिजुलावा, हमके बुझेला फिजुलावा। भइल कौन हमारा से भूलावा, हमके बुझेला फिजुलावा। राजा भइल गुलारी के फूलावा, हमके बुझेला फिजुलावा। ऐसन गाड़ी धके 3 दिन से आवेला, आवे के मन ना बहाना बनावेला। कौन ऐसन गाड़ी धके 3 दिन से आवेला, आवे के न मन बहाना बनावेला। 103 से लागल बा का दिलावा, हमके बुझेला फिजुलावा। राजा भइल गुलारी के फूलावा, हमके बुझेला फिजुलावा। धड़केला दिल तोहर नाम से, तड़पेल हम तू तो रहेला आराम से। धड़केला दिल तोहर नाम से, तड़पेल हम तू तो रहेला आराम से। अखिया के झुलावेला झुलुआवा, हमके बुझेला फिजुलावा। राजा भइल गुलारी के फूलावा, हमके बुझेला फिजुलावा। राजा भइल गुलारी के फूलावा, हमके बुझेला फिजुलावा। राजा भइल गुलारी